आपणो गुरु माऊली, आपणे महाराष्ट्रेम गाजो हो मनक्या, तुकाराम महाराज, आपणे आज प्रोग्रामेन हाजर वेगो छ। तरी वर आपणे कार्यक्रमेरो लाभ लेर छ। आचे तराती भगवंतेर नाम चिंतन करताणी वो याडीर आत्मान सुख शांती मळी चाय, मोक्ष पथेर जागा आज मळी चाय करताणी आपणेन भगवंतेर नामेर वर्षा करेर छ। हमेन दीदी भजन चॅनल छ, हम थोडो दीदी भजन बोलताणी लगेचच वर आवड छ, वर आपणे ताबडतोब लगायेर छ। सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, तपेश्वरी रामराव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय सेवा। हे गोरु माई जन्म लीधो, गोरु उद्धार कीधो रे। गोरागड कसी बनायो से नदी रे घड़ो रे। जय सेवालाल, बोलो। हो, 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 हो। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल, जय सेवालाल। प्यारे मित्र हो, हा। तोन हाक मारू सगुणी भावे। तोन हाक मारू आगेवाळी मावे। मरावे पण कीर्ती रूपे उरावे। मनक्या मर जावछ। पण वर काहीतरी लार मेल जावछ। आब कळछ। का? आंगाडी विचार करानी। पण आगे चलत एक गोली, पीछे होता है आवाज, कतरी साधू संत केमेलेच। वात खरच, ई लारती कळच मनक्यान की मनक्यार काई उपयोग वच। मनक्यार कसे करणो? पण काहीतरी आचो करन जाणो तो असो मंडप वच, तेरवी वच, आचो कार्य वच, चार सगा सेणा आवच। निका? कार्य वेनी कार्य। काई पडी अनगारा प घोर, घोर। शास्त्र 18 पुराणेम पेलो नाम छ करतानी। ओर दिसोक्ती कडवा माई, ओरो नाम लेतानी आपणे कार्यक्रमेम सुरुवात करेर छ। दी भजन तो वेगे हमार। हम काई तीसरो बोला क न बोला? काई हरकत छेई, एक भजन बोलतानी महाराज दुसरे महाराज नंबर लगावा। हा? जसो आवो सो काणो लागच। करतानी, हा। काईतरी भगवंतेरो आधार चावच। अरे बाबा। करतानी कार्य वच। वच, वच। जत कारण छ वत कार्य वच। और करतानी भजने प्रिया। हा। हमारो गुरुमाऊली मोतीराम महाराज, सासिद महाराज। आज वो आता भजन कत्ते भी नगारा वाजगो म्हणजे तयार छ रे आंगे वेवाळो मनक्या। आज वो स्वर्गवासी छ, करतानी ओर नाम आपणे भजने माई लेतो आज लेरे छा, ओर नामे प्रिया 21 रुपया, ओरो चिरंजीव मोटो छोरा, उदल मोतीराम रोडे, रेवाळो मुंबई, एर सामुती आपणे भजन मंडळीन 21 रुपया देणगी आहे, ओर आभार। चालू विषय सुरुवात छ। करतानी कुलंगुर, कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। कुलंगुर, कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। ए कुलंगुर, कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो, कुलंगुर, कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। धुर मोती बारण धुरी राजा तारो। डुबे लागी नाव बापून हाक मारो। लंगा धनी परली पार। आई वाळो जावा तारो आधार। कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। ए धुर मोती बारण धुरी राजा तारो। डुबे लागी नाव बापून हाक मारो। येन लंगा दर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। आई वाळो जावा तारो आधार। आई वाळो चाव आधार। केरो तरी आधार चाव आपणे। जना परली पार लंगच। नक्की, नक्की। आसो नेता, हा। आसो देवता, शाबास। आसो संत आपणे समाजेम वेन चलो गो। अरे वा वा। बेटो बेटो वर धुरी राजा ना। वरली थडीती परली थडीन लगा। वरली थडीती परली थडीन लगा नाको। हाव रे। अब मळिये का? वसो मळेनी रे। वसो जन्मिये का? जन्मेनी। जन्मेनी। हा। वसो वेतो? आपण वसो काईतरी करा। कार्य। कार्य करा। आपणे वतरा भला तो वेणी लोटणो। कमीत कमी घरे पुरता। घरे पुरता। शेजारी पुरता। शेजारी पुरता। गामे पुरता। गामे पुरता, चार लोकून पेसे पुरता। वा, वा, वा। कोईतरी आचो केई चाय मरगो तो। हाव रे। की लार लार मनक्या भारी आचो वेतो रे ऊ। नाम लेई चाय। नाम लेई चाय। हाव। निका मरे परे लोक कच की भारी खराब वेतो, इटाळी सोय देतो तो कोनी। हाव रे। हानोई न केई चाय। काई फायदो छे? करतानी कच भजन। हा। कुलंगुर, कुलंगुर परली पार। आई वाळो जावा तारो आधार। मरा गोरे दारू बारी चोरी रो। माई तारी दे रे आधार। बजो को कती बजे।